लिख दुआ। पूरा पात धर के आए करबे क्या? नमो, कोन ला बताबे रे? कोन ला बताबे? मिठू ला खवा हे ना, मिठू खवा हे। ओकर माँ घलो खवाए, हूँ माँ खवाए। खवाए था तोर माँ दुनो। हाँ, तोर माँ घलो हे बे। बकत रिस ते हरा तेकर सेती संभल गे। मैं आंगनबाड़ी गे रेहेंव कह दे रे। मैं पापा बता दूं, मैं आंगनबाड़ी गे रेहेंव कि क्या? हाँ, अब इना ला मार खवाबो ता डाकू। नहीं, हमर घर ममतूरा। संगवारी हो, ये बनाथे काक बाहरी कथे या? सिल बाहरी टूरी। नहीं देवे, काबर दी रे? सिल बाहरी टूरा मारे झकोर के, देखे निपोर के, सिल बाहरी, सिल बाहरी। देखो संगवारी, हमन बनात हन सिल बाहरी। वो लेग जी, बिलाई लेग जी, आत रहिस। संगवारी हो, ए देखो हमर ठउर ला, जेकर हमन सब काम ला करथन, ए दे। लिख दुआ ले। हते पूरा पात धर के आए करबे क्या? ये देख, ये दे, ये देख, ये दे। पूरा दिखा दिया, लिख। वाह! ओकर माँ कर। ए, पूरा गए दादा। वही जगह है, वही जगह। त संगवारी हो, ई हरे हमर ठउर, जेमे हमन लिख जुआ साफ करथन, कहीं कुछ गोठ गोठियाथन, अउ बुता तको करथन। देख सकत हो, ये बाहरी बनावत हन, ए हरे सील बाहरी संगवारी हो। त कोन कोन ला आथे ते मन कमेंट करके बताहू। अभी मैं ह बनावत हूँ, देखो तीन मुड़ी वाला, अउ ते कतना मुड़ी वाला बनात हस? दू मुड़ी वाला, ए दो मुड़ी वाला बनाथे, मैं तीन मुड़ी वाला बनात हूँ। तब बनही त देखाहूँ संगवारी हो आप मन ला कि कतना पन बने हमर सील बाहरी ह तेला। दो ठन आथे ना, कांसी बाहरी अउ सील बाहरी। त कांसी बाहरी ह थोड़ा मोटा मोटा रहिथे संगवारी हो, मैं बाहरे बे त ओतना अच्छा नहीं लगे, सील बाहरी ज्यादा अच्छा रथे। बीजी नाचत हेवे, अपन घर में जाही तहन लल्लू पापा कर मांग के मोबाइल में देखही। त संगवारी हो, देखो मैं बैक कैमरा से दिखात हूँ कि हमन हा कइसे बनावत हन तेला। ए दे। ते हला मत ना। अपन ले अपन तुमन इतना मारहूं मैं तुमन ला, ए देख सकत हो संगवारी हो। लइका मन ला कहात हो संगवारी हो, मारहूं कि तुमन ला नहीं कहात हो। हमन ला मारहूं कहात हो। ना तो पूरा हेला। बाहरी बनही अउ एमन ला मार परही। ये देखो ऐसे। कतना सुंदर दिखत, देखो बेनी कथाय असन। जाबे? नहीं जाबे, मैं खाना खा खा। त संगवारी हो, मैं ह बाहरी गुथे बर, मैं ह मोर बबा कर ले सीखे हो। मोर बबा बहुत बाहरी बनाए नया, जब हे बने रहय त बहुत झन सीखे ओकरे कर ले। महू ह मोर बबा कर ले सीखे हो संगवारी हो, बाहरी बनाए। मैं इसने बबा कर ले सीखी हूँ, इतना गांथे पहिली हमर बबा ह नहीं, मतलब पूरा जतना बाहरी रहे ना बबा। अबे नमन ला भगाड़ तो रे। बबा के नमन आवत हे। का नाम हे बता रे संगवारी मन ला, कोनो नहीं जाने ओकर नाम ला। बता ना रे। बढ़ई ना है ना रे। चलो, जे बताही, नाम बताही ना अपन अपन, तेला ना जाम मिलेगा। छोड़ ना। हाँ, बता ना, मैं बता। का नाम? नमन। तोर बाबा का नाम? ऐसे घुच रे, ऐसे घुच के बता। हमर डोकरा बाबा। हाँ। तोर दादी के? ए से आथे। जोर से का नाम? ए। अउ तोर माँ का नाम है? हाँ, अउ तोर माँ के? तोर माँ के रे? बिना। अउ तोर पापा का नाम है? डक्कू का दे। डक्कू। अउ तोर चाचा के? ज्ञान टूरा। बुनू। का नाम है रे? हट, थोड़ा सा। माँ, माँ। माँ। माँ से आथे। मचान। अउ तोर बुआ का नाम? माटी बुआ। अउ वो काकर बचिस रे? डोकरा बबा के रे। अबे हट ना रे। बे सारा कोको। देख जानथे मंटू का। बने, मंटू का था रे। का नाम? मंटू। जानथे देख। अउ एकर बता, गुंजा के मामा। गुंजा के मामन के का नाम? अबे बाहर ना नमन। पहली बता। ये है। उषा। उषा। अउ तोर बड़े पापा? उषा कुमारी गुप्ता राय। बड़े पापा। तो दीदी मन के का नाम है रे? रावण बड़े ज्ञान है रे। मंटी। कौन कौन गे रहे देखे निकल? गुंजा। अब कौन गांव के रहे थे यहाँ बोकरा धर के? कौन गांव के रहे? बुआ। कहाँ के रहे? बुआ। हैं? बुआ। दिल के रानी बैगिन दाई कथे ना रे। दिल के राजा नमन। तहूँ कह दे रे, तहूँ कह दे रे, तहूँ कह दे, दिल के रानी बैगिन कह दे। मोर दिल के राजा नमन, मोर दिल के राजा नमन। ले, हमन वीडियो बनाबो। तहूँ का तो ले। तहूँ कह दे रे, दिल के रानी बैगिन, दिल के रानी बैगिन कह दे ले तो। लड़ाया। कैसे कहबे? ये लजा के देखा तो। दिल के रानी। कैसे होइस? बन जा कह दे। बन जा। बैगिन दाई। दिल के रानी बैगिन, बन जा मोर रानी नी कहास रे। लड़बड़हा चोदी। देना रे। मंगा ले, ए, मजा। हाँ। चंदा ले, ए, मजा। चंदा रे, ये मोर चंदा। मंगा ले, ए, मंगा। ओ। चंदा ले, ए। One, one, one. आगे पिया। गुस्सा तको नी कर सकस वो टूरा बर, अब्बड़ बेलबेलाथे वो नान चने फेर। वो तो जात ले काकन से कोठिया बन कर। लंबा बना डरेन। ओ पारा जा, ओ पारा चल के पदोवत हावे, तो कुछ अउ काम करबो, ओकर बाद जाबो ओ पारा। तो इतना देखो, इतना मस्त बनही बाहरी। लेतिया। देखो, चलो अब मुठिया के बतात हूँ संगवारी हो, देखात हन आप मन ला, गांथे हन ते कतना पान बने हे तेला। मोला उसने ना डोरी नहीं बनाए मोर सन या। ओ छूट जाथे, बरात भी नहीं करे। के ठन बना डरेस? उसने मुठिया नहीं आ? हाँ, उसने। मतलब कैसे बनही, इसे टाइप से अलवा जलवा मुठिया एकदम जरूरी नहीं है ये वाला। मस्त खाप में बैठथे तो। तो देखो संगवारी हो, एमे बना होते हरे, अउ ए दऊ बना हे, हम तीन मुड़ी वाला बना हबो। मस्त बनथे, धरत भी बने बनथे। अभी वो पोछा की छोटे से बनही, देखो बन गे हमर बाहरी संगवारी हो। देखो संगवारी हो, ये दे में बना हो ते करे, देखो मुठिया कुछ ऐसे ढंग के दिखथे, बहुत सुंदर दिखथे संगवारी हो देखे में। ये दे चाउर बेनी टाइप रथे एहा, तीन मुड़ी के हरे एहा बाहरी। बाहरी ले ले वो। हाँ, बाहरी ले ले वो। बाहर एक ले ले का? बाहर के बता रे, कैसे बाहर के बता? ऐसे टोट डरिया तो बाहरी।